उठा ला तनी कोरा बेटाई खूबे मजा बहिया में कोसी के सोहिया मारेला कचा कोच कोच लइकन के लंबी उम्र दी हमरो उम्र ओकनी के लाग जा ए बेरा खाए नहाए हटे हो बढ़िया से घरुआ मर्दुआ बना के नहा धोआ के बार और धो के आ साफ सफाई से खाई सब के उहे कहेला कि का रे तोर माई खर जीतिया कहली बिया को खर जीतिया कह के भूखल बहुत बढ़िया हो अपना बाल बच्चा खातिर अपन माई तो कुछो कर सकले हम काहे ना करबो बढ़िया से घरुआ मर्दुआ पूरी सब्जी सब कुछ बनाई ए राजा जी बाजा बाजी की ना बाजी अरे ये राजा जी बाजा बाजी की ना बाजी बाजा बाज के तो फूल गइलू आ तबो बे बाजा बाजी की ना बाजी ए भोसरो हमके 7 को पूरी बनाओ 7 को काहे खातिर 7 को लइका होई जते मैं सपना देखै बोल हमरा के तोहरा के आई ओली हम देख के पहचान गोनु का हम देखले अगला जन्म में बहिन बोल रही आई राम पूछ लियो हरामजादी कहीं का केहू के 7 गो लगा त खाली बड़ वो खात एक गो ना त 2 गो ना त 3 गो 24 को हो जाता तेरे 7 को ना होई कहो काहे के हम मुई फोय के पैदा को के एक टाइम गच देना बियाई हो बा जल्दी पूरी बनाओ घरुआ बनाओ तनी आ जो गो लइका 7 को जल्दी 7 को मत तब ओठंगनी बनाओ जाला उठांगी ओठंगनी बनाओ जाला जो गो लइका तब ओठंगनी बनाओ जाला माई खाली से ओकरा के जितिया के दिने उठांगनी का कहला तू का जन लइका होई बीएबी तब न जनबी 7 को निकालो हमरा के काहे का 7 गो रे 7 को खाई लइका पहले एक ही बियाह ना एकरा बाद 7 को बियाई हम ए जीतिया माईया बोले पागल के पूरी दिमाग दके कर दिमाग में गोबर समाई भरम जदी ना भूखब खिसबरी ना भूखब तू मोन भूख हो दी त पोसले भूखे है काहे के हम मनौती में बानी ना रानी देखो तो किया चुरा के लेके आइल बानी चुरावल ना जाला के देही हो ताकि कितना नि काम करबो ताकि दे दे के उगला खा लो तू हरा चलते हम मछली चलो मारे चलो रे मछली खा के भूखल जाला है पेट लेके जेबी गड़ा है मछली मारे काहे कूद ना जाइबो लेको देखे तो नदी कैसन होला हमरा खीस भरना के हम का बताई तरह के हवा नाइली हो काहे खाती नहाए खाए नहा के तब हम नहीं हम लेको भिन जाई ठंडा सर्दी बुखार हो दिए सब नहीं किनात ए हरामजादी लगता बहरी हो गल बे पेटवा में लेके त काहे काम होता एकन के एहसास ना हो ठंडा पाला दादी कहीं के जा भाई बमले से काम की नहीं तार लो ऐसे गाय लछान कुत्ती कहदन के नहाए खा जितिया सब के उगेला अपन बेटा के लंबी उम्र खातिर के ढीढ़ में माथा बे भूखे चालू कर दिया आ होइते पता ना भूखिया के ना भूखिया कुत्ती कहीं का नतिया भांटा वाला कौन करे भांटा वाला पहुंचा दे कर माई बाप झेली त ना माई बच्चा हो के बता हमारे के रही हरामजादी 7 गो ठंगनी बनवाई हां 7 गो बेटा भी है ये बाप रे बाप तो न के थलवा नेनुआ के दाम बोल गइल बा थलवा थतपुतिया कहत रह दै थला त कि माइले पहले खाती माई खाती दो नहीं बता रहे थत माइक न दिया भोसड़ी वाला माइक न दिया अपना माइक न दिया बामलम के 7 को सपतुकिया चाहिए हां तो का करबे कहि न तही नहीं 7 को खान 7 को लेकर तोर गांव घर मने गल कि तल पेट में बबो तू मत भूख हम भूखेंगे आधा नहीं एकदम मत का लहू था तो हो गदबा हलवा 7 को बामल खाब 7 को लेकर सन तो छिनरी जब बड़ को होई हां सन लेकर तो मारा मुआ को कन के छिना सास होत बा हमें देखा एगो थत पुतेली का ना इने नुआ दे हने नुआ तू ता दोने नुआ हो माई ता भी हो थत पुते नहीं थई दे 7 को का हमरा दे 7 को दे पड़ला 1 2 5 7 अरे ए ना रे हाय दे 4 5 और ही दे हाउ पटल का हई हां एगो ओली हई असली थत पुती आता हो दिल मैं 7 को 1 5 7 8 9 10 12 अच्छा था तो का कलबू ये खा के भूख जाएंगे लील जाएंगे ना हमने तैले न दांव धर में बात अब दांव धर में बात न तो हमला इतना सीधा होती तोर माई के सीधा हो हम भी आइम तेरा तो देता धनी हाथ हम बकैया बन के भी आइम देख मैं लियो खा दो तो नी करही त कतना धनिया मरचा कैसे खाले बड़ा धोखा लगू अबे भीड़ में बा आ कहती 7 को सुतपुतिया दाम घोटब दे दे हाथ तक रानी से घोटाई बना ले ले मैं कुल दे पूरा कर पूरा खाते पूरा दवार खाओ काचे घोटे के बा हां ना उसीन के चोखा बना के आ पानी में शरबत बना के पी खला
हो पिघल हो हराम ई त आसाने बा आ यो थे ना देखिए का ले जाके हाथ क्लास के लहसुन प्याज कुल पढ़ा लिखल बा सब पुतिया फर्स्ट क्लास में आई फेल बा उ अरे सवतिया किन के ले तोर बर्बाद कर खाती ना ना भाई हमने तय लेना कि हम जनते वाली लूलंगल बानी बनावा तनी उठानी तोरा खाते कहती कि 7 गो बना हमर बेटा बन से पेटवा में 7 गो हमरा खाती तोरा में उठंग जा तू न तो कहते तो बना तू तो दंदे न वाली पागल थनकावे तो पैठा के लिए तो ना बुझल तोरा के तू तो चुपे रह लंगड़ा ना के लंगड़ा ना पैदा भइरत ई पागल भेटाई रहतो ना तू ना लंगड़ा हमें के जोरी खाना आवा म सब कोई कहे ना हां हां तो दुनिया में हमके आशीर्वाद मिलेला कहता कि तो ज्यादा पैसा मांगता हमनी से कहता कि जोरी जमाना से हम कहते ये बात चाचा लगी आनला दंद न आना तो संग कहता कि फिर आना रहा यही से कहानी के कर लेके मत घुमा लेकिन तू लेके घुमाईबा माइले तो ताम तत देखू हम धातनी धात पदम का कहला कि सफाई कर ले तोरी ना ए बुझाता हम भी आई भो घाट के सफाई करियो हराम ज्यादा कहीं का आराम भी आई रे अरे गदिया बनिया बड़ल बा त मुथिया दी तोले बा के तेरा ने गीत गाओ तो गीत जाने लू हां कब कौन गाई कोनो गा दो अरे भूल एही झिलनी के छैया बल मधु पहरिया बिताइला ना एही कुछ देलू हमारे गोले का तू खा गइलू दल भी तो रुपया बोतल बा आ ये तो थाम के टाइम पे ई बतलाऊ ए जिनोरा हम जाते नदी में से निकाल के खाई हम हूं जिनोरा गोलका बेटा बाप बेटा बेटी जिनोरा कहाला कि सिंघाड़ा कहाला बेरा कहाला हरामजादी बेरा कहाला हो कुत्ती आ खइया जन पेट में लेकर अंतर ना खाए लेके करिया हो जइहा सा ऊ हां उहे मन करता चटल पटल मन उ करता चाटर पटर हां आवा खिया तन चाटर पटर हरामजादी कह के जइया से पेट में पर तैया से का चाटर पटर माने दूसरे कुछ मन करता आदमी के पकौड़ू समझन कर बेरा चाटर पटर हां मोती तो राजा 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 कोरे जा में समाजा उठा लो तनी कोरा बेटा ई खूबे माजा बहिया में कोसी के सोहिया मारे ला कच कोच कोच आयु दाते काट देले हरे हरामजादी तू खुद दाते कटवाओ तू घरे घुस का हो बचिया ओही पेरा में आईनी धीरे धीरे हरामजादी ए भूस रौरा है आ गोल लग भैया खुश रह भैया हमारा घर भौजी ता देली ह ई का भैया सितपुतिया भौजी में भजवैली ह का हां हम 4 दिन पहले ही कहानी की तारा के बड़ी फरेला दुगो हम लीलब हम दुगो लीलब नरटा में घुस जाई घुसना जाई बुझी नरटा में ना घुस जाई खीरा खइले बनी चल ए भाई चला पानी पी के खा के जिया घोरुआ मर्दू बनले बन छान ले बनी हाँ, कम से कम ठकुआ खा के तब बनल जिया बा, हां उठगा देले बिया गो उठ गो गइल बा आवो खिया दी आवो ए भैया तू तो पागल पतो से हमर बियाह करा देला हमके ना की पानी पियावत यही जान लो घर बिया ना हां ले जा अपन घर 6 महीना रखला तन पता चल जे सुघराई कितना बा हाँ, ओकर सुघराई पे तो छिनरी के घमंड हो गइल बा कि सुघर बनी जाए तो सुघर बिया कलकार बे ओकरा का बिहार राहुल रोहित के बियाह सुघर से पागल रही तो ठीक रही हम भगवान ले मना तनी को सने मिल है करे नियन पागल